मैं इसके नीचे जाऊंगा ही नहीं। मैं बोलता है मेरा निकलता है, मैं इधर से नहीं जाऊंगा। अरे कोण होता ना का रे, कोण होता ना काय तर पुढे वैशात नो पुढे गाडी ह्या पडल्या, ट्रॅफिक जॅम झाल्या, ट्रॅफिक जॅम झाला, कोण इथून गेट क्रॉस करू नका, टायमिंग लागतो तुमका। हांगा ना त्यांची नो एंट्री मरे, तुका धरतले मरे, तुका 2000 फायन दितले मरे। कोण होता ना का हे बाय गाडी सगळे ब्लॉक करता, कोण येवचो न्हू एअरपोर्ट। ही जर ह्यो टोल जर क्रॉस करशात न्हू, टोल जर क्रॉस करशात न्हू जाल्यार तेजे हे लागले पैसे। या 2 मिनटांक ते म्हणटा 200 रुपया आणि 4 मिनटांक म्हणटा ते 220 आणि प्लस 220 440 जातले म्हणटा। हय यो यो व्हिडिओ काढता, सांग रे काढता व्हिडिओ, हाट कोण तो इंचार्ज हाट चल लावणी कितें जाता ते फकाणां करतात कितें भोवन भोवन, जावनी कितें जाता ते। सर सही है ना? आप 2 मिनट में कोई आदमी निकल सकता है इतनी जगह से? आपको दिखाया मैं किधर से बाहर है सर, आप बोलो बोलो। हाँ सही है ना? क्या करने का ये लोगों को? 10 मिनट तो कम से कम ये दादागिरी हुआ, ये हुक्मशाही हुआ है, ये दादागिरी सरकार आया है, इसलिए ये दादागिरी कर रहा है अभी। पळया हे सगळे हायन ब्लॉक करून दवरल्यात गाडयो। हे वता न्हू की सगळ्या टॅक्सीकारांक फोडावन घालतले, हे व्हरतले 2 मिनटांक 220 रुपया आणि परत 2 मिनटां जाली जाल्यार 440 रुपया म्हणटात ते। म्हणून हे पळय माझी पहिली गाडी आहे फुडें सगळें हे आता हे पळय जबरदस्तीन वयता, हे पळय सांगलेलें आयकना तांकां वचा न्ही, थोडे वयता ते पळय, हे वयता तांकां वचा न्ही थोडे। हे आतां पीसी समजायता पळय, हे पीसी समजायतात पळया। आं हे घालतले जाल्यार फोनान आमकां पीसी येवन धाडी आसले, हांवें हाडून धरला मरे आनी हें केलें टैक्सीकारांक, आणि आता क्लियर झाले तर धाडटा है। आता बिगिन 2 मिनटांनी कट करता, गैस गेले चलत। ए चल के जा रहा है, गैस को कितना तकलीफ देखो टूरिस्ट को। ये देखो मैडम बोलो कुछ। हाँ, इतना प्रॉब्लम कर रहा है, आप लोगों को प्रॉब्लम हो रहा है ना? बहुत ज़्यादा। ये इंटरनेशनल न्यूज़ भेजना है, भेजने का क्या नहीं भेजना है ना? आप भी एक रिकॉर्ड डाल के ये वीडियो निकाल के भेजो मैडम। सारखे मरे तू क्रॉस करू नका, भितर वचू नका, तुका पैसे दे थंय गाडी पडल्या, सगळे रावल्यात थंय। पॅक करूया सगळे वांगडाच वचून आणि पॅक करूया हे जाल्यार। कैंसल है ना? सबको इंटरनेशनल न्यूज दे दो। अब गोवा आने का ही नहीं है, अंदर छोड़ने भी नहीं जाने देते ये। देखो ना, ये हमारा गलती करेगा नहीं तो। पीछे देखो पीछे। अब घूमने ही नहीं आएंगे, गोवा बंद। चल के जाना बोलो पड़ेगा बोलो क्या? सर बोलो बोलो बोलो, सबको पता चलना चाहिए, बोलो पता चलना चाहिए।